ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्।
ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्।
ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ सरस्वत्यै च विद्महे ब्रह्मपुत्र्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्।